बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। धरती टाइम न्यूज़ ऑनलाइन सां गॾु आऊं आहियां इमरान अली। पेश आहिनि हिन वक्त जूं हेडलाइन। हालाणी भरिसां ॻोठ साइनो चांग जो रहवासी पीरसन मुख्तियार अली वल्द रुस्तम अली चांग जो पंजनि भाइटनि नवाब अली वल्द कुर्बान अली चांग, रियाज़ हुसैन वल्द कुर्बान अली, आमिर हुसैन वल्द कादर बख्श चांग जे ज़ुल्मनि ख़िलाफ़ प्रेस क्लब हालाणी अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो। में बासरन पारां मुबैना रस्तो ड्राहण खिलाफ़ ॻोठ मोहम्मद याकूब शर जे रहवासियुनि जो एहतिजाज कंदे ॻोठाणनि मोहम्मद याकूब शर, अल्लाह ॾिनो शर, रब नवाज़ शर, शेर शर ऐं ॿियनि एहतिजाज कंदे इल्ज़ाम हयो आहे त खरड़ीअ खां सुई गैस तरफ़ ईंदड़ कचो रस्तो बासर शख़्स हिदायतुल्ला शाह जे चवण ते सदाम हुसैन, जावेद शर, नादर नूह पोटो ऐं ॿिया ज़बरदस्तीअ सां रस्तो ड्राहण चाहिनि था, जॾहिं त रस्ते ते ठहियल पुल बि बासरनि ड्राहे छॾी आहे, जॾहिं त ठरी मिरवा पुलिस बि बासरनि जी विंगारू बणियल आहे। हुननि बस वारनि खां मुतालबो कयो आहे त बासरनि ख़िलाफ़ कार्रवाई करे रस्तो ड्राहण खां बचायो वञे।